साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्ड कोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपाद कमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्ड कोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपाद कमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्ड कोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपाद कमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्ड कोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपाद कमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्ड कोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपाद कमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्ड कोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपाद कमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्ड कोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपाद कमलम् गुणातीतानन्दनम् श्री
साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्डकोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपादकमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्डकोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपादकमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्डकोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपादकमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्डकोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपादकमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्डकोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपादकमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्डकोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपादकमलम् गुणातीतानन्दनम् श्री साक्षादक्षरधाम दिव्यपरमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्डकोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपादकमलम् गुणातीतानन्दनम् श्री
साक्षादक्षरधाम दिव्य परमम् सेवारतं मूर्तिमान् सर्वाधार सदा स्वरोम विवरे ब्रह्माण्ड कोटिधरम् भक्ति ध्यान कथा सदैव करणम् ब्रह्मस्थितिदायकम् वन्दे अक्षर ब्रह्मपाद कमलम् गुणातीतानन्दनम्।